रोड बेती लुगाई ने कियो गलत इशारो, लुगाई कयो, गलत इशारा क्यों करे, तेरे के है मन में? का बण मुंडे हूं चुम्मी देण को इशारो करन कयो, मन में तो तू ही है। लुगाई बी जिग्या ही पग मां हूं सैंडलियो उतारन हागड़ ठोकन रोड माथे ही काढ़ दीनी बनोली। पाड़े ऊबूड़े मोटियार ने ही आयो जोश, बण ही होंड बण परोन दो तीन गुदी में चंबा ठोकन काढ़ दीनो हाथ। नमस्कार, राम राम, हूँ थोरो देसी पत्रकार, देसी देख, बिगर ब्रेक, लाइक शेयर माथे अंगूठो टेक, थोड़ो टाइम काढ़न मारे यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब करियो। ओ थोने जको वीडियो दिए है, ओ वीडियो है बाड़मेर के हेंगा हूँ मोटूड़े सफाकोने के मेन गेट के धके गो, एन ई जिग्या आज एक कोई गाँव लुगाई आई, एन बा कलेक्ट्रेट के हामे जाई, बिन टाइम ही एक मोटियार ऊबूड़े बिने गलत इशारा किया, जिना बण लुगाई कयो के भाई तू ई तरीके हूँ गलत इशारा क्यों करे, तेरे मन में के है? का बण छोरे हैं जो मुंडे हूँ चुम्मी देण को इशारो करन कयो के मन के मों तो तू ही है। का लुगाई ने एड़ी री आई के हैं जो पग मां हूँ पेरूड़ियो सैंडलियो काढ़न हैं ठोकणो कियो हरू जको रोड के अध बिचाले भरे मिनखों के मों ही हागेड़ी बंदोली काढ़ दीनी। एन पाड़े ऊबूड़े भीड़ के मों एक मोटियार ने बिन टाइम एकदम जोश आए रो एन बण के ज्यूं होंड बणन बी छोरे के दो तीन एक गुदी के मों चंबा ठोकन हाथ काढ़न बो ही रवाना हो गयो। एन बीऊं पछे ई जिग्या आड़े पाड़े के मिनखे ई पूरी घटना को वीडियो बणा परो सोशल मीडिया के माथे वायरल कर दीनो। एन बीऊं पछे बण जकी लुगाई है बिंगो कहणो के भाई हूँ तो मेरे गाँव हूँ ई जिग्या बाड़मेर आई एन कोई संस्था के मों काम करूँ हूँ, जना गाँव वाले कयो के मारे माटी पेंशन बंद होगी, तो बिंगी पेंशन चालू कराण हारू कलेक्ट्रेट के हामे जाई एन ज्यों ही ई हॉस्पिटल वाले गेट के धके आई का एक ओ जको मोटियार ऊबो गलत इशारा करे हो एन पाड़े कोई मिनख देख्या बां बिन पाल्यो हो कोनी के भाई तू ई तरीके हूँ रोड बेती बहन बेटी ने गलत इशारा क्यों करे? जिना मने ही री आई एन मैं बिन पूछ्यो के भाई तू ई तरीके हूँ गलत इशारा क्यों करे? का हैं जो ही बण मुंडे हूँ चुम्मी दे परोन के ज्यूं इशारो करन कयो के मेरे तो मन में तू है। का री आई जको चप्पल ले परीन हैं जो बी जिग्या ही के ज्यूं रोड के अध बिचाले ही हागीड़ो ठोकन बंदोली काढ़ दीनी। एन बीऊं पछे बण हाथ जोड़न पगे पड़न माफी मांगण ढूको, जिना मैं तो बिन छोड़ दीनो, बण ही बी जिग्या हूँ दीनो पगों माथे जोर जको पतली गली के मों कुने ही गयो, ठा पड़्यो हो कोनी। एन ई पूरे मामले ने ले परोन ई जिग्या हॉस्पिटल चौकी धके ही ओ पूरो मामलो होयो, पण कणी पुलिस के मों तो मामलो कोई दर्ज कहीं करायो है कोनी। तो लारे ई वीडियो के मों अण पूरी गाँव आवड़ी महिला बात बताई है, थे इंगी पूरी बात इंग खुद के मुंडे हुण लो। एन ई वीडियो ने घणो न घणो शेयर कर दो, ताकि गाँव ढोणी में बैठूड़े हेंग ही मिनखों तक समाचार पूग जिए। आज आप कहाँ जा रहे थे उस समय, क्या मैं, सरकारी हॉस्पिटल है बाड़मेर, तो बाड़मेर आई थी गोलियार से, तो वहाँ से मैं जा रही थी, आगे वाला गेट है वहाँ, तो एक लड़का आया, मेरे को छेड़छाड़ी करने लगा। तो मैंने एक बार पूछा, दो बार पूछा, तो मैंने बोला, आप चाहते क्या? तो बोला, तुम। तो मैंने बोला, है क्या आपके मन में? तू ही है मेरे मन में। तो मैंने चप्पल लेके उसको मारपीट की। कोई पुलिस वाले देख रहे थे, पुलिस चौकी के पास में थे, कोई आ नहीं रहे थे, तो मैंने खुद ने हिम्मत ली। और उसके बाद वहाँ पर भीड़ जमा होगी तो? भीड़ जमा होगी, सब देख रहे थे। एक लड़का आया, तो उसने मेरी सपोर्ट की, तो वो भी मारपीट करने लग गए गलत के साथ। तो वो गलत बोले, गलत क्यों कर रहा है? किसी लड़की के साथ में ऐसी छेड़छाड़ी क्यों कर रहा है? आज इसके साथ किया है, कल किसी और के साथ में करेगा। मैं ना मारती तो आगे कहीं और भी लड़के आते तो छेड़छाड़ी करते, तो उनको भी सबक तो सीखना चाहिए ना, पता तो चलना चाहिए ना, इसलिए। आपके साथ जो घटना हुई हॉस्पिटल और पुलिस चौकी के आगे हुई, तो पुलिस चौकी के आगे सिर्फ पास में ही हुई थी, सब देख रहे थे। कितनी शर्मनाक बात है शहर के बीच बहुत शर्मनाक। कोई देखता है तो पुलिस चौकी वाले देखते रह जाए ना, ऐसी घटना होती है, फिर क्या करेंगे? लड़कियां तो बाहर जाएगी ही नहीं, फिर महिलाओं का, लड़कियों का बाहर जाना सेफ्टी नहीं है। लेकिन सरकार तो ये कहती है कि महिला सुरक्षित है। सरकार तो कहती है महिला सुरक्षित है, लड़कियों को पढ़ाओ लिखाओ, अकेली जा सकती है। ऐसी घटनाएं होगी तो अकेली कहाँ जाएगी?